कि हमार जल्दी से तैयार हो जाइलो काहे से कि आ गइल बा एगो नया धमाका जौना के नाम बा हीरोइन है हम। हीरोइन हो तू चाहरे बदन अखिया सिकी भाई हमार ई ना कोई आम कहानी बा, ई बा एगो हीरोइन के स्टाइल से लेके एटीट्यूड तक सब कुछ हटके बा। हमार अंकुश राजा के आवाज में रोमांस के फुल डोज और भोजपुरिया अंदाज में मिलता एगो ब्लॉकबस्टर गाना जौना के बोल बा हीरोइन है हम। तो भाई हमार देखी कैसे ग्लैमर के दुनिया में एगो देसी लड़की बनता हीरोइन, फुल एटीट्यूड और डबल धमाल। हमार अंकुश राजा दोनों भाई के का बात कर जाए वो तो एकदम गायदा में उनका लोग सॉन्ग रहेला, उनका लोग वॉइस के बातें ना कर जाए, वॉइस के बात कर जाए तो एकदम मधुर आवाज़ बा उनका लोग के। इतना प्यारा वो गाना लेके आवेला लोग, हर गाना उनका लोग सुपर डुपर हिट ब्लॉक मास्टर जाला। दोनों भाई के साथ में जौन वॉइस बना बहुत कमाल के बा, अब बहुत कमाल के अंदाज लागेला। इन दोनों भाई के जोड़ी बहुत कमाल के बा। इनका लोग के सॉन्ग भी बहुत ही प्यारा प्यारा सॉन्ग बा। तो भाई हमार ये अंकुश राजा के जौन गाना बा मिलियन क्रॉस कर चुकल बा, कुछ समय भइल आई लेकर इतना क्रेज मचा रहा बा। सॉन्ग न कहे मान के ना एकदम तुरंत जाई लो वीडियो के देखी लो, सॉन्ग के सुनी लो, आप बताई लो, कमेंट में प्यारा सा लिखी लो कौन लागता हीरो कौन लागता हीरोइन है हम जेकर अंदाज बा सबसे हट के